सिंध हाई कोर्ट सखर में ॿ रुकनी बैंच सरकारी इदारनि चौकनि ऐं ॿियनि जायुनि तां वॾेरनि जा नाला हटाइण बाबति केस ते ॿुधणी हलाई सिंध हाई कोर्ट सखर में ॿ रुकनी बैंच सरकारी इदारनि चौकनि ऐं ॿियनि जायुनि तां वॾेरनि नाला हटाइण बाबति केस ते ॿुधणी हलाई जंहिं दौरान ख़ैर सखर ख़ैरपुर घोटकी जे डी सी सूदो मकानी इदारनि अमलदार पेश थिया जस्टिस सलाहुद्दीन पंवर रिमार्क्स ॾींदे दुनिया में इदारनि नाला कीअं रखिया वेंदा छा राणीपुर जे पीर जे चवण ते जेको वणे नालो रखी छॾींदा जस्टिस सलाहुन पंवर चयो त ता, ताक़तवर माण्हू होश वञाए वेहनि त अदालत मजबूर थी कदम खणे थी वॾा माण्हू पंहिंजा नाला रखण खां पोइ ज़ालनि जा नाला बि लिखाराए है रहिया आहिनि अदालत रिमार्क्स ॾिना त हिक पासे लखे रुपिया ख़र्चु कंदड़ पंहिंजा नाला नथा ना लिखाइनि ॿिए पासे हिकु रुपियो बि पंहिंजे खिसे मां न ना भरींदड़ नाला लिखाए है रहिया आहिनि जस्टिस सलाहुद्दीन पंवर चयो त कराची में का बि जाइ शेख अयाज़ जे नाले सां न आहे छा कराची सिंध नाहे अदालत कमेटी खे नाला लिखाइणु हटाइणु बाबति रिपोर्ट पेश करण जो हुकुम ॾेई छॾियो